ज्वजलपा, नमस्ते। नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि विनिता। जि सञ्जिला। थौं नेपाल सम्बत 1140 दँ गुंलागा त्रयोदशी तिथिया दिं खः। 2077 साल भदौ 1 गते सोमबार, अथे 2020 साल अगस्त 17 तारिखया दिं खः। किपू नगरपालिका जनचेतना व लकडाउन अनुशासन अनुगमन समितिया संयोजनय् म्हिगः आइतबाः छगू आकस्मिक बैठक च्वंगु दु। न्हिथं अप्वया वयाच्वंगु कोरोना भाइरस कोभिड-19 या संक्रमणयात न्यूनीकरण व नियन्त्रण यायेत थौं भदौ 1 गते निसें भदौ 9 गते तक सार्वजनिक यातायात बन्द यायेगु निर्णय उगु बैठकं याःगु दु। भदौ 1 गते निसें भदौ 9 गते तक वासः पसः बाहेक किपूया फुक्कं पसः बजार सुथय् 7 बजे निसें सुथय् 11 बजे तक जक चाय्केगु निर्णय याःगु खःसा किपू दुहां वयेगु नाकाय् व किपू नगर क्षेत्र दुने कडैया लिसें बहनी 9 बजेया इलय् निसें सुथय् 5 बजे तकया ईत अत्यावश्यक ज्या बाहेक लँपुइ वये वनेगु यायेगु नं बन्द याःगु दु। जनचेतनामूलक ज्याझ्वःपाखें कोरोना सम्बन्धी जनसमुदाय दथुइ पर्चा, स्टिकर, माइकिङ यानाः हाकनं सचेत यायेगु खँया जानकारी नं किपू नगरपालिका जनचेतना व लकडाउन अनुशासन अनुगमन समितिं ब्यूगु दु। आइतबाः सुथय् जूगु उगु आकस्मिक बैठकय् किपू नगरपालिका प्रमुख रमेश महर्जन, उपप्रमुख सरस्वती खड्का रिजाल लिसें वडाध्यक्षपिनिगु उपस्थिति दुगु खःसा किपू बजार व्यवस्थापन समितिया पदाधिकारीपिं व स्थानीय थीथी संघ संस्था क्लबया प्रतिनिधिपिनिगु उपस्थिति दुगु खः। अथे किपू नगरपालिका जनचेतना व लकडाउन अनुशासन अनुगमन समिति हे संयोजनय् आइतबाः हे किपू नगर उद्योग वाणिज्य संघ व यातायात व्यवसायी संघया प्रतिनिधिपिं नाप नं सहलह ब्याकाः बजार व सार्वजनिक सवारी साधन बन्द यायेगु निर्णय याःगु खः। गृहमन्त्री रामबहादुर थापा बादलं भारतं सुलाः सुलाः नेपाः दुहां वइगु म्हो जूसां नं पूर्ण रूपं नियन्त्रण मजूगु धाःगु दु। सरकारं आः भारतं नेपाः वइपिं नेपाःमि नागरिकया निंतिं 10 गू प्रवेश बिन्दु क्वछुगु दु। अवैध आगमनयात नियन्त्रणया निंतिं 1200 सिबें अप्वः बोर्डर आउटपोस्ट, बीओपी, पलिस्था याःगु दु। तर अझ नं सुलाः सुलाः वइगु क्रम खने दुगुलिं मन्त्री थापां धाःगु दु। गृहमन्त्री थापां धाःगु दु, आपालं हद तक नियन्त्रण यानागु दु, तर छुं मात्राय् सुलाः सुलाः वइगु ज्या जुयाच्वंगु दु। थुकियात पूर्ण रूपं बन्द यायेगु जिमिसं कुतः यानाच्वनागु दु। मन्त्री बादलं कोभिड-19 रोकथाम व नियन्त्रणया निंतिं सुरक्षाया नियमन पालन यायेत फुक्कसित आग्रह तकं याःगु दु। मन्त्री थापां धाःगु दु, सरकारं जक यानाः कोरोनाया रोकथाम याये फइ मखु। नागरिकया सहभागिता व इमिगु सचेतना जक कोरोनाया संक्रमणयात झीसं पने फइ। म्हिगः आइतबाः तक स्वनिगःया येँ, यल व ख्वपं यानाः 172 म्ह कोरोना संक्रमित थप जूगु दु। म्हिगः तक येँय् 126 म्ह, यलय् 38 म्ह व ख्वपय् 8 म्ह कोरोना संक्रमित थप जूगु खः। अथे नेपालय् कोरोना भाइरसया संक्रमितपिं 641 म्ह थप जूगु दु। थुलिसे मुक्कं संक्रमितया ल्याः 26,660 म्ह थ्यंगु दु। म्हिगः स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमं संक्रमित ल्याः बारे जानकारी बियादीगु खः। म्हिगः तक 17,335 म्ह संक्रमण मुक्त जुइधुंकूगु दुसा म्हिगः आइतबाः तक 134 म्ह संक्रमण मुक्त जूगु डाक्टर गौतमं जानकारी ब्यूगु खः। नेपाल कम्युनिस्ट पार्टी दुने नायःपिं निम्ह केपी शर्मा ओली व पुष्पकमल दाहाल प्रचण्ड दथुइ विवाद समाधान यानाः न्ह्याः वनेगु सहमति जूसां नं न्हूगु विवाद ब्वलंगु दु। पार्टी निम्ह नायः च्वनाः विवाद समाधानया खाका तयार यायेत कार्यदल दयेकेगु प्रतिक्रिया वरिष्ठ नेतापिं निम्ह झलनाथ खनाल व माधव कुमार नेपालं असन्तुष्टि प्वंकूगु खः। इमिसं पार्टी पद्धतियात व्यवस्था यानाः निम्ह नायःपिन्सं निर्णय यानाः वनेगु परिस्थिति ब्वलंके त्यंगुलिं आपत्ति प्वंकूगु खः। खनाल व नेपालं सार्वजनिक रूपं निम्ह नायःपिनिगु कार्यशैलीप्रति असन्तुष्टि प्वंकूगु खःसा पार्टी कमिटीयात व्यवस्था यानाः वने मज्यूगुलिं हाकनं वहे शैली दोहोरे जूगु धासें असन्तुष्टि प्वंकूगु खः। विशेष यानाः विवाद समाधानया खाका तयार यायेत कार्यदल दयेकूगु निर्णय सचिवालयय् च्वनाः यायेमाःगु इमिगु धापू दु। ओली व प्रचण्ड सहमति किपाया थः पतिक बाइपास यायेत्यंगु रूपं खनाल व नेपालं थुइकूगु खने दुसा इपिं लिपांगु विकसित घटनाक्रमपाखे शंकित जूगु खने दु। आः झी पलख दिपा कायेगु जुइ। नांजाःम्ह पौभाः च्वमि लिसें भाषासेवी साहित्यकार च्वमि प्रेममान चित्रकार आइतबाः न्हिनय् आकाझाकां मन्त। ताःई न्ह्यःनिसें दमिया ल्वचं ल्वानाच्वंम्ह वय्कः चित्रकार नेपाल भाषा ख्यलय् छम्ह सक्रिय व्यक्ति खः। मदुम्ह प्रेममान चित्रकार नेपाल भाषा म्ये सफू लिसें म्येचा पिथनादीगु दुसा वय्कलं च्वयादीगु थीथी नेपाल भाषा म्येत नं यक्व हे लोकंह्वाः। भाजु चित्रकार आइतबाः न्हिनय् येँया कलंकीइ च्वंगु नेशनल हस्पिटलय् मदुगु खःसा मदुम्ह चित्रकार येँया भिंद्यः त्वाःया स्थानीय बासिन्दा खःसा वय्कः ताःई न्ह्यःनिसें सिचुटारय् च्वना वयाच्वनादीम्ह खः। लिपांगु इलय् 2072 साल वैशाख 2 गते जूगु नेपाल ललितकला प्रज्ञा प्रतिष्ठानं याःगु छगू ज्याझ्वलय् वय्कःया तःहनय् ज्या जूगु खःसा वय्कः 75 दँ मदुम्ह भाजु चित्रकारया तिरिमय्जु विद्या चित्रकार लिसें स्वम्ह म्ह्याय्पिं भावना, विवेचना, प्रेरणा दुसा छम्ह काय् किचःमान दी। आइतबाः हे वय्कःया अन्तिम दाह संस्कारया निंतिं पशुपति द्वीपय् यंकूगु खः। दुगःचह्रे खुन्हु विशेष यानाः सुथंनिसें हे स्वयम्भू आपालं भक्तजनत मुनीगुलिं थुगुसी कोरोना भाइरसया जोखिमया कारणं मनूत जुइ मजूगुलिं स्वयम्भू बन्द याइगु जूगु दु। दँय्दसं गुंलालच्छि स्वयम्भूइ आपालं भक्तजनत देय् दर्शन याः वनीगु खःसा दुगःचह्रे खुन्हु विशेष रूपं अप्वः भक्तजनत मुनीगु खः। म्हिगःनिसें ज्ञानमाला भजन यायेगु नं दिके धुंकूगु दु। कोरोना भाइरस संक्रमणं ग्याःचिकु ब्वलनाच्वंगु अवस्थाय् थाहां वंगु लुँ व वहःया मूपाखे व्यवसाय मारय् लाःगु दु। नखःचखः लिक्क वःसां नं लुँया मू थाहां वनाच्वंगुलिं कारोबार ठप्प जुयाः व्यवसाय मारय् लाःगु खः। व्यापार मजुयाबालं पुलेत तक समस्या जूगु सुन चाँदी व्यवसायी संघ प्रदेश 5 या दांभरि लोकबहादुर स्वर्णकारं धाःगु खः। वं धाःगु दु, तःधंगु नखः मोहनी लिक्क वयाच्वंसां नं न्हियान्हिथं लुँया भाः मूल्य वृद्धि जुयाः व्यापार न्हिथं 10 प्रतिशत जक जुयाच्वंगु दु। व्यापार व्यवसाय प्रायः ठप्प हे जुयाच्वंगु दु। मोहनी स्वन्ति सिबें नं तीजय् लुँया व्यापार अप्वः जुइगु जूसां नं थुगु दँ कोरोनाया ग्याःचिकु व मूल्य वृद्धि यानाः व्यापार मजूगु स्वर्णकारं धाःगु दु। सुन चाँदी व्यवसायी संघ तुलसीपुरया नायः मदन केसीया कथं वंगु दँय् सिबें थुगु दँ लुँ व्यापार अतिकं न्यून जूगु दु। न्हापा न्हिथं 50 म्ह 60 म्ह ग्राहक वइगु जूसां नं आः न्हिथं 10 म्ह 15 म्ह जक वइगु जुयाच्वंगु स्वर्णकारं धाःगु दुसा वंगु दँय् तीजया इलय् लुँया अभाव जूगु जूसां नं थुगु दँ धाःसा मजुया बजारय् आपालं लुँ दुगु स्वर्णकारं धाःगु खः। वया कथं न्हापा न्हिथं 25 30 गू तोला तक कारोबार जुइगु जूसां नं आः धाःसा न्हिथं 4 5 गू तोला जक कारोबार जुइत हे थाकुयाच्वंगु दु। यलय् थप 11 म्हय्सिके कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। आइतबाः न्हिनय् स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयं याःगु नियमित पत्रकार सम्मेलनय् यलय् लिपांगु 24 घौ दुने 38 म्ह संक्रमित थप जूगु खः। जिल्ला स्वास्थ्य ज्याकू यल आइतबाः बहनी अद्यावधिक याःगु रिपोर्ट कथं यलय् कोरोना संक्रमण 11 म्ह थप जूगु खः। न्हूपिं संक्रमित प्यम्ह बाहेक मेपिं यल महानगरपालिकाय् अस्थायी बसोबास याःपिं जूगु स्वास्थ्य ज्याकुथिं धाःगु दु। येँया मनमैजुइ जूगु हत्या दुथाय्म्ह अभियुक्तयात प्रहरीं गिरफ्तार याःगु दु। शुक्रबार नुवाकोटया लक्ष्मण तामाङयात छुरा प्रहार यानाः हत्या याःगु खः। तामाङया हत्या मू अभियुक्त आरडोज शेर्पायात आइतबाः प्रहरीं नियन्त्रणय् काःगु खः। शुक्रबार बहनी 8:30 बजे छगू खाजा घरय् निम्ह दथुइ विवाद जूगु खःसा उगु विवादय् शेर्पां तामाङयात छुरा प्रहार याःगु खः। छुरा प्रहारपाखें घाःपाः जूम्ह तामाङया ग्रीन सिटी अस्पतालय् वासः याःगु झ्वलय् सीगु खःसा घटनाय् दुथाय्पिं मेम्ह स्वम्हेसित तकं प्रहरीं नियन्त्रणय् काःगु दु। नेपाल आयल निगमं आइतबाः वाःचा इलंनिसें लागू जुइकथं पेट्रोल, डिजेल व मचिकलय् लिटरय् छतका छतका थकाःगु दुसा थ्व नापं आः पेट्रोलया भाः लिटरय् 105 तका व डिजेल मचिकया भाः लिटरय् 90 छतका थ्यंगु दु। नसा तालाकेगु ग्यासया भाः धाःसा च्वय् क्वय् जूगु मदु। थ्वया न्ह्यः निगमं साउन 28 गते पेट्रोल डिजेलया भाः लिटरय् 2 तका तका थकाःगु खः। भारतय् कोरोना भाइरस कोभिड-19 संक्रमणपाखें सीपिनिगु ल्याः 50,000 म्ह लिक्क थ्यंगु दु। भारतीय स्वास्थ्य मन्त्रालयं ब्यूगु जानकारी कथं आः तक भारतय् कोरोना भाइरसया हुनिं सीपिनिगु ल्याः 49,980 म्ह थ्यंगु खः। लिपांगु 24 घौ दुने जक भारतय् 944 म्ह मनूत सीगु दुसा अथे हे भारतय् कोरोना भाइरसपाखें संक्रमित जूपिनिगु ल्याः 25,89,662 म्ह थ्यंगु दुसा लिपांगु 24 घौ दुने जक भारतय् कोरोना भाइरसया 63,489 म्ह न्हूपिं संक्रमित लुयावःगु दु। आः तक भारतय् 1,862,288 म्ह संक्रमित वासः यानाः लंकाः डिस्चार्ज जुइ धुंकूगु दुसा अझ नं 6,77,444 म्ह संक्रमित वासः यानाः ल्यंके दनि। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव छ्याता बियादी माःसा जिमित स्वापू तयादिसँ। नापं थ्व भिडियो लाइक यानाः जिमिगु थ्व च्यानलत सब्स्क्राइब यानाः अल नोटिफिकेसन अन यानादी धकाः मनंतुना च्वना।